कल जनवरी मास है, नया साल लग्या है, लेकिन अपना लक्ष्य तो नया युग, नया युग बनाण का है। नया साल तो सब दो दिन हैप्पी न्यू ईयर, लेकिन हैप्पी तो होते नहीं। ईयर तो नया आए जा है, पुराना हो जाए। लेकिन अपने लिए तो नया युग बनाना, उसके लिए जनवरी मास विशेष बाबा ने बताया, क्योंकि भगवान का जो रथ, जिसको भागीरथ कहा, शास्त्रों में नूण वारा है, भागीरथ का जिक्र है। भागीरथ गंगा लाया। लेकिन भागीरथ का मतलब के, यो बताया ही कोनी। भागीरथ का मतलब है भाग्यशाली रथ। रथ माने शरीर, रथ शरीर। रथ के अंदर, रथ ने चलाणिये ने के कहवांगे? रथी। समझ में आई? सीधी सी बात है। रथ का चलाने वाला रथी, और जिस रथ में रथी ना हो, उसके अ लगा दो। अ लाया तो विपरीत अर्थ बन जाए, अरथी यानी अर्थी। अर्थी माने अरथी, जिसमें रथी ना हो, समझे? रथी माने मुर्दा, ते किसमें रथी कोनी। समझ में आई? और भाग्यशाली रथी कौन होगा? भगवान, यानी लिखाया है गंगा ल्याओ, भागीरथ जो गंगा ल्याओ। गंगा किसी बना दिया पाणी आली। अक पाणी आली गंगा ते नहाया ते पाप धो जाएंगे, धो जाएंगे। मीन सदा जल में रहे, धोए बांस न जा। इतना तो संतां ने भी ज्ञान हो गया था। अक भाई मछली है वो पाणी में रही जा, गंगा में भी से मछली रही जा, उसने कै बे धो लो, मछली की बांस कोनी मिटे। कितना क्लियर उदाहरण। इसलिए वा गंगा ओरे थी जो पाप धो सके थी, वा थी ज्ञान गंगा। और ज्ञान भी कौन सा? जो शिव जी दे, और तो कोई ज्ञान न कोनी। ज्ञान का मतलब भगवान के बारे में ज्ञान, म्हारे आगे पाछे के बारे में, आदि मध्य अंत का ज्ञान। हम न्यूए थे, किस ते पहले और ढाल के भी थे, बेरा ही ना था हमने। हमने सोचा सदाए न्यू थे, सदाए तो भक्ति, किसी ने पूछ लो भक्ति कद शुरू हुई, बोला सदाए तो है यार, कदे तो है। तो भक्ति में तो मांगा हाँ, कह तो मानना हाँ, अक यू मान लिया भाई, यू कृष्ण है, यू भगवान मान लिया, यू गणेश भगवान मान लिया। क्यों मान लिया भाई? आधार के मानण का? कोई नहीं, बस मान लिया, मानदे आए, म्हारे घर के मानदे आए, म्हारे पहलड़े मानदे आए, न्यू मान लिया। या कोई बात हुई? इसके पीछे कोई लॉजिक होया, कोई समझ हुई? बस यूं बिना समझ मान लिया और मांग लिया हाथ जोड़ के, यू दे दे और यू दे दे। अपने खातिर भी नहीं मांग्या, मन्ने छोरा दे दे, छोरा अलग और मैं अलग है, तेरे के दर्द से वो मांगे ने ना, अपने खातिर भी नहीं मांग्या। पोता दे दे, पोता तो और भी अगली पीढ़ी, तो अपना के तकलीफ से, अपनी तकलीफ पे का ना बेरा, और आए आए करे। ले डॉक्टर धोरे गया, न्यू पूछा, "कड़े दर्द से?" बोले, "न्यू ना बेरा था मन कड़े दर्द से।" या इसी एक कहानी है। तो परमात्मा ने बताया, भाई भगवान तो, मैं तो रल गया था, देवता थे जिनकी थाम धोक मारो, पूजो, माई रानी भी हैं और भी हैं, मेल भी हैं, फीमेल भी हैं, उनकी पूजा करो ना। हर एक के घर में आले में घणे चित्र धरे पाओगे, घणी मूर्ति, सबके घर आला है। वे भीतर नै सरकदे गए अर नए नए बणांदे गए, वे आगे आंदे गए। सबके घरां में किसे गुरु का पाओगा फोटो, अर भीतर नै हाथ दोगे ना, तो उड़ै शिव जी की भी पाओगे, माई राणी की भी पाओगे मूर्ति, भीतर नै हाथ दोगे जब, कि वे भीतर नै सरकदे चले गए। अक इन तै पार नहीं पड़ी, नए करंट हैं वो देख लो। तो भगवान नै प्रश्न करया, वो देवता थे, वो कड़ै गए? मर गए। पर फेर झटका लागे, देवता के मरदे होंगे? पर बेरा ना मरे तो कड़ै हैं, दिखाओ, छुप कड़ै गए? ना न्यू बेरा कड़ै हैं। क्यों, हमनै तो अपने डांगर खूज्या उसका तो बेरा पाट द्यां। सारा कुणबा लिकड़ ले, किसान नै डोके कोनी दे फेर खोल। पर देवता हांडी जाओ किते, जियो चाहे मरो, हमनै के कर। इसा ए प्यार देवता तै था, अपनी गरज तै प्यार था। ताला तो जब पाट गया, भगवान नै बोल्या, थाम ही थे, किसा लागेगा? थामनै कोई चाणचक न्यू कह दे, तू देवी थी, तेरी धोक मार्या करदे, किसा लागेगा? झटका नहीं लागेगा? मैं देवता, या तो कसूती बात होगी। वा उदाहरण दिया करें ना, एक शेर का बच्चा जामदी छोड़ गई किते डर में शेरनी, अर उड़ै पाळी था भेड़ चराणिया। उदाहरण यू देवें हैं कई, भक्ति में भी दें इसका गलत। ले यू भी पली जागा इन भेड़ां में, भेड़ बकरियां में वो भी पली गया। एक दिन साचला नै शेर आ गया, उसनै देख्या, भाई यू तेरी जात का यू शेर इनमें क्यूकर है? क्योंकि वो तो भी बाहर ठाडा सा दिखे, भेड़ां तै न्यारा। ज्यूकर कई भेड़ां आळे एक आधा गधा भी राख्या करें। थोड़ा बहुत सामान उस पर लाद लें और वो रेवड़ चाली जा भेड़ बकरी। उसनै देख्या, यू न्यारा, यू क्यूकर है इनके में? पर वो भूल गया था, अक तू शेर है। सोच्या, ये हाँ, इनके में, मैं भी इसा ए हूँ। तो उसनै, शेर नै धाड़ मारी। धाड़ मारी तो बकरी तो भाज गई, भेड़ बकरी, लेकिन उसका करंट सा आया, क्योंकि वा धाड़ उसके भीतर भी थी। उसके सरसराहट होया जो उसनै भी देख्या, फेर उसके भी गर्जना जागी। तो या बन रही थी, हम भूल रहे थे, हम ही देवी देवता थे। भगवान नै आके जब बताया अर दिखाया, म्हारे तै रियलाइज करवाया, जब हम भी पिछण गए, इब तो जच गई होगी। कोई है जिसके इब तक नहीं जची हो कि मैं देवी देवता था? जच गई इब। तो यू निश्चय बैठ गया, परमात्मा में बैठ गया, अपने आप में भी बैठ गया, अक हम ही देवी देवता थे। अर भगवान न्यू कहे, फेर वो बनाण खातर आया। ये बात नहीं कि भाई इतने टूट दिए कि मैं नहीं हो सकता, फेर दोबारा बनाऊंगा। अर बनाण का तरीका के है? या मैं पढ़ाऊँ हूँ 1 घंटा, या पढ़ाई पढ़ो बस। या देवी देवता बनाण की पढ़ाई है, पुनर्जागरण की। ये ले, यू लक्ष्य है हमारा। अर ये सारे देवता जाग जाएंगे, बणदे बणदे बण जाएंगे, अर या फेर पुराणा शरीर है, यू उतर जाएगा। ज्यूकर बनवाड़े में है, पुराणे कुर्ते पहर के नहीं हांडी जाए। जब बांध बैठ रहे हो, जब पुराणे लत्यां में रही जाए, तेल त्याल लाग जाओ, बेशक उसके मटणा भी लाग जाओ, लेकिन भीतर तै उसनै मजबूत कर ल्यां, चरावेंगे। अच्छा, बांध तो आप सब बैठे होगे, उन दिनां नै याद करो, किसे किसे का एक आधे का नासूत बैठा, उसका तो मैं के करूं। हैं? तो या ईब म्हारे बान उघड़ रहे हैं। जो इस ज्ञान में आ गया, समझो बानी बैठ गया। ज्यूकर उसने लत्ते पुराणे अर भीतर तै उसने गच कर दे लाओगे। अक आज इसके बान, आज इसके बान। खूब छकमा चराओ है ना। हाँ, अर गीत गाओ, उसके अंदर सारी खुशी की बात है। तो भगवान हमने भीतर तै भरदा ल्याओ है। ज्यूकर किसे मुंह के चोट लाग गई थी ना, किसे ने कह दी, "इसका हलवा बांध दो," पर हलवा होठां पर डटे है, टेक दिए भीतर जा। एक ने बोला, "इन्हें भीतर तै भर ल्याओ, जब डटेगा।" तो यो भगवान इसके ऊपर बानां का यो सिस्टम है आधारित। जो द्वापर कलयुग में रीति रस्म चले, चाहे किसी त्योहार के हों, चाहे किसी रस्म के हों, वो इसके ऊपर आधारित थे। कईयां के उसमें दुष्परिणाम भी हुए, तो उस पर फेर चर्चा करांगे।